अजी, सुणो कोनी? अजी बाबूजी, म्हे तो जनाना हां। भाई जी, जनाना हां, जण बारली फाटक खोल न मांयले कानी आवड़ा। ए बाबूजी, यां को कांई डर है? नहीं, नहीं, भाई जी, हम थाने ठाठ बेते गळा काटे हो। ए बाबूजी, एड़ा कुण आवे हो? अरे भाई जी, के तो हेलो पाड़ियो नी आवे, ने नितरे कट कट दडूंगे। ए बाबूजी, मैं तो थांकाळा शब्द सुणवा ने आई हूँ। भाई जी, शब्द ले ले म्हांका, थांके रंग रंग में चांदणो बजाई। अजी बाबूजी, मैं थांकाळा भजन सुणवा ने आई हूँ। भाई जी, भजन तो सुणवा ने आया, पण आजू बाजू बेवण दे जण बे के। ओ बाबूजी, क्यां कांई करो बाबूजी, मूं तो 16 साल की वेगी, पण हाल की कोई शब्द नी लियो। आ भाई जी, शब्द ले लो म्हांको, थांके रंग रंग में चांदणो हो जाई। अरे भाई जी, हो कठे? ए बाबूजी, हूँ थारी खरताल पकड़ी बैठी हूँ। मावड़ी, भाई जी। बाबूजी सतरो। कुण है रे? ओ बाबूजी, मैं धोलाजी वाळो बुद्धो। अठे कांई म्हारा पल्ला लेवण आयो रे, थारो ईमान जाए रे, थारी भैंस ने वांटो देऊं रे, थारी कान में लालटेन फेरूं रे, माता ही रांड काट गया बोले रे। ओ बाबूजी, थोड़ी मने तिरसा लागी जणूं आयो हूँ। अठे कांई प्याऊ खोल्योड़ी है? चल, चल, थारो काम कर। ओ बाबूजी, थांके घणी ते बीड़ियां वाळा आवे, घणी ये माचिसां वाळा आवे, ओ कांई है? भाई जी, अब कांई करां, के तो हेलो पाड़ियो नी आवे, ने बेता ही गळो काटे भाई जी। ओ बाबूजी, मैं तो थांकाळा भजन सुणवा ने आई हूँ। हाँ, हाँ। बाबूजी, ओ मावड़ी है, माते सुई। ओ बाबूजी, ए थांके कांई गलगाटियां विया, गळा में कांई वेग्यो? भाई जी, आंकड़ बांकड़ खाए काढ़ियो, मिर्ची बड़ान टेक दिया। हमारे शरीर की मुपाटियां फाटे भाई जी। ओ बाबूजी, थांकी मुपाटियां फाटे, पण मैं शब्द सुणवा ने आई हूँ। ओ बाबूजी, कोई मने चोखो भजन सुणाई दो। हाँ, नेड़ा हो, अबे हूँ भजन ही हुणाऊं थाने। भजन ज्ञान के सुणो थे? ओ बाबूजी, म्हांके घर के जागण करावणी है, थे ज्ञान का ही पया लेवो? भाई जी, आधी रात का रिपिया लेऊं 250, आखी रात 25 जण ठंडा रिपिया लेऊं 500। ओ बाबूजी, 500 तो घणा वे जाई। थाने ठा है, हूँ हरुपियोपति एकलो ही पचूं, रूपा रे छुट्टी है जाणे कोई। ओ बाबूजी, वो तो है, पण हम कांई म्हारे थोड़ा पया री कमी करो। हाँ भाई जी, दे दीजो, थे कटने हो? ओ बाबूजी, थाने दिखे कोनी कांई? हाँ, हाँ, म्हांकाळी तरह की आंख्यां फोड़ काढी। ओ यो थोड़ी फूटोड़ो है वो, गेला एम करो। बोलो पप्पू।